बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 4 की आसान सिंधी में सबक चोॾहुं यानी 14वां सबक अंधो फ़कीर यानी अंधा फ़कीर के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। अब्बा हीअ केरु आहे? बाबा हीअ अंधो फ़कीर आहे। हिन खे बाज़ार में बेठल ॾिठम, वीचारो बेठो रहियो, पर कंहिं बि हिन ॾांहुं न निहारियो। मूंखे मथसि रहम आयो ऐं खेसि घर वठी आयसि। फ़क़ीर साईं, तूं केरु आहीं? साईं, मां हिकु जॾो आहियां। बाज़ार में बेठो हुअसि त मन कुझु मिले, पर कंहिं बि कुझु न ॾिनो। धणी अहांजे नींगर खे ख़ुशि रखे, मूंखे हिते वठी आयो ऐं मानी ॾिनई। शाबाश पुट, हीणनि जी मदद करण ऐं बुखियनि खे मानी खाराइण सवाब जो कमु आहे। ॾिस फ़क़ीर तोखे कीअं न पियो दुआऊं करे। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। अब्बा हीअ केरु आहे? यानी अब्बा ये कौन है, यानी बेटा ये कौन है। बाबा हीअ अंधो फ़कीर आहे, यानी अब्बू ये अंधा फ़कीर है। हिन खे बाज़ार में बेठल ॾिठम, यानी इसको बाज़ार में बैठा हुआ देखा। वीचारो बेठो रहियो, बेचारा बैठा रहा, पर कंहिं बि हिन ॾांहुं न निहारियो, पर किसी ने भी इसकी तरफ तवज्जो नहीं की। मूंखे मथसि रहम आयो ऐं खेसि घर वठी आयसि, यानी मुझे इस पर बहुत ज़्यादा रहम आया और मैं इसको घर लेकर आया। फ़क़ीर साईं तूं केरु आहीं? यानी फ़क़ीर साईं तुम कौन हो? साईं मां हिकु जॾो आहियां, यानी साईं मैं एक माज़ूर हूँ। बाज़ार में बेठो हुअसि त मन कुझु मिले, यानी बाज़ार में बैठा हुआ था कि अल्लाह करे कि कुछ मिले, पर कंहिं बि कुझु न ॾिनो, यानी पर किसी ने भी कुछ नहीं दिया। धणी अहांजे नींगर खे ख़ुशि रखे, यानी अल्लाह ताला आपके बेटे को खुश रखे। मूंखे हिते वठी आयो ऐं मानी ॾिनई, यानी मुझे यहाँ लेकर आया और रोटी दी। शाबाश पुट, यानी शाबाश बेटा, हीणनि जी मदद करण ऐं बुखियनि खे मानी खाराइण सवाब जो कमु आहे, यानी ऐसों की मदद करना और भूखों को खाना खिलाना सवाब का काम है। ॾिस फ़क़ीर तोखे कीअं न पियो दुआऊं करे, यानी देखो फ़क़ीर तुम्हें किस तरह से दुआएं दे रहा है। मुझे उम्मीद है आज का सबक तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो और अगले लेक्चर में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।